भोतला अंदाज में। हाँ। आप मन हमर यहाँ के पिक्चर ला देखहू, बहुत बहुत बढ़िया बने हे, आप सब ला बहुत पसंद आही। बस मैं तो यही कहना चाहूँ कि आप मन ये फिल्म ला जरूर देखा, काबर कि किसान मन के पिक्चर है और बच्चा मन के पिक्चर है, बच्चा मन बहुत अच्छा काम करे है। ए सेठ, मैं तोला देख लूँ। अबे मोर नाम तोतला नो हवे, तुमन मोर तोतला कैसे बोलथो? आप मन ये चैनल ला जरूर जरूर सब्सक्राइब करो और अपन प्यार दो। अरे बड़ घमंड रहिस हे वो ते बेटा हे। अब एक झन छोड़ के चल दे भूत ले, अउ सारा अक्सर निकल गे फूट ले, तैसे रे धुंधुटी। मैं जम्मो झन ला ये कहूँ कि ये फिल्म ला आप जरूर जरूर देखना चाहिए। काबर कि रवि भी, आप मन फिल्म देखे भाभी के साथ में, फिल्म आप ला का संदेश देवत हे दर्शक मन ला भी, और आप ला का समझ में आइस हे, और बच्चा मन बहुत सारा एमा किरदार निभाए, तो ओमे से सबसे बेस्ट आप ला कौन सा लगिस? देखो, फिल्म तो बहुत अच्छा है, और रही सवाल लइका मन के, लइका मन के काम लाजवाब है, और फिल्म के संदेश है जो आज के किसान के ऊपर है, तो वो चीज प्रॉपर जैसे पवन गुप्ता जी दिखाना चाहत रहे, वो चीज दिखाए गए है। फिल्म नो डाउट बहुत अच्छा है, लइका मन के काम भी बहुत अच्छा लगिस मोला। जी। और एमा रजनीश भैया के काम बहुत अच्छा, कहा जाए सभी कलाकार मन अपन हिसाब से बेहतरीन काम करे। जी। भाभी। जी। लइका मन ला सबसे प्यारा मम्मी होथे। जी, जी। तो आप का कहना चाहोगे, एमा बहुत झन लइका मन हे, कौन सा सबसे बेस्ट लगिस हे, काकर एक्टिंग आप ला अच्छा लगिस? वैसे लइका सबो झन अच्छा करे। लइका में तो सबो झन बहुत अच्छा काम करे हे, सबके काम बहुत अच्छा लगिस हे। सबसे ज्यादा अच्छा लगिस हे तो एक चुटंकू। हाँ, जो भोबलू। छोटे से, हाँ, हाँ, भोबलू। जी। बहुत अच्छा, अभी तो वो बड़े हो गए होही। जी, जी, जी। बहुत अच्छा लगिस हे सबके काम। अगर हम ये फिल्म में वो देखेन हम तोतलावत हे, जी। तो अगर तोतला वाले अंदाज में अगर आप कुछ डायलॉग अगर बोलना चाहो तो कैसे बोलहू आप? थोड़ा सुनाते हो एक आध तो। ए सेठ, मैं तोला देख लूँ। या फिर हमर दर्शक मन ला कहू, मैं सब्सक्राइब नहीं करे तो तोतला अंदाज में आप कैसे कहू, बताओ। आप मन ये चैनल ला जरूर जरूर सब्सक्राइब करो और अपन प्यार दो। ठीक। रवि भाई, आपसे भी सुनना चाहूँ एक बार तोतला अंदाज में। भाई, मतलब एकदम एग्रेशन रहा है और तोतला अंदाज भी रहा है। वो सब मत बुलवा। लिटरली फिल्म बहुत अच्छा है, लइका मन बहुत अच्छा काम करे, तो आओ एक बार जरूर देखो। काबर कि फिल्म आप मन बर बनथे, मैं हमेशा बोलता हूँ, फिल्म आप मन बर बनथे, तो आप मन आओ, फिल्म ला देखो, अपन मया दुलार दो। जी, बहुत बहुत धन्यवाद भैया। जैसे फिल्म के नाम है अतरंगी, वैसी फिल्म भी है अतरंगी। जी, ठीक है भाई, बहुत बहुत धन्यवाद। फिल्म अतरंगी बहुत बढ़िया फिल्म है और बिल्कुल नया टॉपिक है, नया विषय लेके बनाए हैं। और सबले अच्छा बात है, अभी तक छोटे लइका मन बर कोई फिल्म बने नहीं रहिस हे। जी। तो ये हा लइका बच्चा मन लेके जेन बनाए है, उनकर मन के उत्साह, ऊर्जा जितना दिखत हे, वो हिसाब से बने फिल्म जबरदस्त बने है। ले शुरू हो गए, मया के कहानी में प्रिंसिपल बने रहे। जी, जी। है नी? और लइका बच्चा मन ला संभालना वाकई बहुत कठिन काम है, अनुशासन में रखना बहुत जरूरी रहिथे। जी, जी। तभे जाके सब काम होथे और तभे जाके लइका मन के भविष्य बनथे, है नी? पढ़ाई लिखाई में ध्यान लगथे, अपन हिसाब से चलथे तब जाके। ये फिल्म में कौन सा कैरेक्टर है जो बच्चा मन के में वो थोड़ा सा प्रभावित करिस आप मन ला? ये अतरंगी फिल्म में जो सबसे नानकुन लइका रहिस ना, तोतलाथे तेन ह। जी, जी, जी। सबसे जबरदस्त लगिस मोला वो लइका। जी। अगर एक आध तोतला भाषा में अगर कुछ बोलना चाहे तो का आप बोलहू? आप अपन तरफ से डायलॉग तोतला के कुछ बोलना चाहो तो। तोतला लइका रोल करे है ना, बहुत बड़ी बड़ी करे है। अबे मोर नाम तोतला नो हवे, तुमन मोर तोतला कैसे बोलथो? क्या बात सर, कैसे लगिस आप ला अतरंगी? अच्छी, अच्छी पिक्चर है, बहुत बढ़िया पिक्चर। मैं फिल्म के निर्देशक पवन गुप्ता जी को बहुत बहुत धन्यवाद देता हूँ, जो इतने बच्चों को लेकर उसने जो फिल्म बनाई है, मजाक नहीं है, जी, जी। जोक। जी। बहुत अच्छी पिक्चर बनाई है। और मैं तो मीडिया वाले सबको बोल रहा हूँ कि छत्तीसगढ़ में जितने स्कूल हैं, सबके प्रिंसिपल को ना ये बोल देना चाहिए, बेटा सब जाके पिक्चर देखो। जी। और अब बच्चों के लिए तो पिक्चर है, उनको इसमें मार्गदर्शन मिलेगा और क्या क्या होता है और क्या क्या नहीं हुआ, उसके लिए उसको जानकारी मिलती है उसको। जी। अच्छा, ये फिल्म में हम देखे ना, लइका मन घलो खेती किसानी करत हवे। हाँ। तो ये सब्जेक्ट अलग टाइप के नहीं, है? नहीं, एमे दिखाए है कि लइका मन विद्रोही हो जाथे, कि ऐसे के काकरो ऊपर ज्यादा ही अत्याचार होही, तो लइका बच्चा मन एकदम सब एकजुट होथे, ओमे ऊर्जा आथे, वो बता देथे कि दुनिया में बड़ा कोई नहीं है। जब रावण नहीं रहे, तो ये मन का है। जी। अपन अंदाज में एक आध तोतला वाला डायलॉग कुछ सुनाते सर आप। हाँ, ओला मैं वैसे सीटी तो आप मन के बहुत फेमस है, हम आज तोतला अंदाज में कुछ सुनना चाहबो। अब तोतला अंदाज में तात सुनहूँ बोलथे, और तोतला वाले जो लड़का तान तीर तरे है ना। नहीं, आपके जो डायलॉग होही, तेला तोतला अंदाज में बोल के दिखा दो। मैं तोतला अंदाज में कौन डायलॉग बोलूं भाई? वो तो 200 पिक्चर हो गए, एक बार बोलूं तो रात हो जाए, बिहनिया हो जाए। नहीं, बिहनिया नहीं करना है। अरे बड़ धमंड रहिस हे मोर तिद्दी बेटा हे। अब एक झन तो थोर तल दे भूत ले, अउ साला अक्सर निकल गे फूस ले, तैसे रे धुन रोटी। ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। Thank you, धन्यवाद। नकुल सर, सबले पहले तो आपला बहुत बहुत बधाई हो। जी। और बहुत समय बाद ये फिल्म आज लग गे फाइनली। का कहिहू दर्शक मन ला, का कुछ अपील करना चाहू ये फिल्म बर? हाँ। और ये फिल्म के जर्नी थोड़ा अगर कुछ यादगार पल होही तो बताहू। ये फिल्म तो टोटल तो यादगार फिल्म है। जी। पता, 15 दिन की शूटिंग रहिस हे। जी। हमर रुद्रेश्वर महादेव रुके रहे वहाँ पर, शमशान घाट रहिस हे। जी। लेकिन वहाँ लइका मन ला कोनो, यानी डर नाम की चीजें नहीं हे। जी। हमन 15 दिन शूटिंग करे, लइका मन तो अपन घर आके तैयार रहिस हे। जी। अतेक अच्छा पर रहिस हे। जी। एक बार ऐसे होइस कि एक बार भैया फांसी भी लग रहिस हे, ओरिजिनल फांसी हो रहिस हे। जी, जी, जी। और ऐसे बहुत सारा घटना हो गए, इनमें एक दू झन लइका घलो खत्म हो गए हैं, लेकिन कुल मिला के पिक्चर अच्छा है। मैं चाहता हूँ कि ये पिक्चर ला अपन जितना भी पालक मन है, अपन लइका जरूर देखा जाए। जी। कहे बर के लइका मन के पिक्चर है, लेकिन मैं अपना दावा करता हूँ, ये लइका मन के नहीं, बड़े मन के घलो पिक्चर है। जी। ये बहुत अच्छा संदेश दे है कि जैसे खेती कार सदा उधार, ऐसे नहीं, खेती कार ये सेंटर हम लोग खत्म करे लगही। जी। ये बात ना है, आप कर्ज लेना बंद कर दो, ये बहुत बड़ी समस्या है। थोड़े में गुजारा होता है, आज की परिस्थिति में थोड़ा सा गुजारा कर सकते हैं आदमी, लेकिन कर्ज लेके जो फंसते हैं ना, उसमें बहुत सारी विकृति है। कर्ज एक प्रकार के छूत है, ये सामाजिक बुराई भी है और एक समाज में बहुत बड़ा धब्बा वाले ये काम है कि कर्ज लेके आदमी है। तो ये फिल्म के माध्यम से दिखा के कर्ज नहीं लेना चाहिए। बच्चों मन के संघर्ष, जी। बच्चे मन की भावना क्या होता है, बड़े मन की भावना तो एक समय के बाद अलग हो जाता है, लेकिन लइका मन की जो भावना होते हैं, जी। और उसमें प्रेस के जो भूमिका बताए गए, जी। जैसे आप मन प्रेस में जब प्रचार वगैरह करते हो, प्रेस के कारण ही शहर के लइका मन गांव में आके खेती बर ओमन ला सहयोग करते हैं। जी, जी। ये भी एक बहुत अच्छा प्लस है कि खेती पर प्रोत्साहित करे गए हैं। जी, जी, जी। ऐसे बहुत सारा अच्छा दिल छूने वाला चीज है, बहुत अच्छा गाना है एमे। जी। गाना तो सब दिल छूने वाला है। जी। और लइका मन के काम तो बहुत कमाल के। जी। जी, आपके परिचय दे। मेरा नाम अदिति तिवारी है और मैंने राधा का रोल किया। जी, कैसे रहिस हे वो समय की शूटिंग? आप जब शूटिंग करत रहे हो तो पहली बार आप ये फिल्म में काम करे हो, तो पहली बार अनुभव आपके कैसे रहिस हे? सबसे पहले तो नर्वस लगता है बहुत। जी। मेरे को, क्योंकि एक्टिंग उतनी नहीं आती है। जी। तो बहुत अच्छा रहा, फैमिली बनी वहाँ पे, एक नया पूरा ग्रुप बना। जी। तो अच्छा रहा बहुत। जी, जो एक खेती किसानी के जो काम है, जो फिल्म के माध्यम से बच्चा मन ला दिखात हे, हाँ। तो एकर से पहले आप मन खेती किसानी के काम ला जानत रहे हो कि फर्स्ट टाइम ये चीज ला अनुभव करे हो आप मन शूटिंग के दौरान में? मैंने फर्स्ट टाइम फर्स्ट टाइम। ओकर पहले आप मन नहीं जानत रहे कि खेती किसानी कैसे होथे? नहीं, पता नहीं था। जी। वो समय ये लइका जो है ना, अतका रहिस हे, आधा रहिस हे। जी, जी, अब ये पूरा हो गया। जी, तो अभी एक्टिंग के फील्ड में आप आगे बढ़त हो कि पढ़ाई लिखाई अभी है? नहीं, मैं एक्टिंग के फील्ड में आगे नहीं नहीं, वो फिल्म आखिरी फिल्म रहिस हे। हाँ। जी। तो अभी दर्शक से का कुछ अपील करना चाहू आपके ये फिल्म देखे बर? सबसे पहले ये फिल्म दोस्ती को लेकर है। जी। दोस्ती और उनका जो संघर्ष है उसको लेकर है। तो अच्छी मोटिवेशन फिल्म है ये, और मैं चाहती हूँ कि सब लोग इसे देखें और इसे एंजॉय करें। जी। मैम, सबले पहले तो आप मन के बहुत बहुत स्वागत है हमारे चैनल सीजी नरेश में। Thank you, thank you so much. बहुत दिन बाद हमन ये फिल्म ला देखत हन अभी अतरंगी, बहुत दिन से इंतजार रहिस हे। जी। फाइनली ये फिल्म लग गे। ये फिल्म में आप मन अहम भूमिका निभाए हो। हाँ। वो फिल्म में, ये फिल्म में कैसे आप मन जुड़े रहे, सबसे पहली ओकर जर्नी थोड़ा बता दो। पवन भैया साथ में एक शॉर्ट मूवी करे रहे हों। जी। तो वहाँ से पवन भैया मोर एक्टिंग ला बहुत पसंद करिस, एक्सप्रेशन वगैरह बहुत अच्छा रहिस हे। जी। तो ओकर बाद में फिर पवन भैया मुझे ऑफर करिस कि मोर एक फिल्म है, ओकर ड्रीम प्रोजेक्ट रहिस हे अतरंगी। जी, जी। तो काम करोगी क्या? मैं बोली हाँ सर, बिल्कुल करूंगी। जी। तो ऐसे मैंने यहाँ पे एंट्री लिया। जी, मतलब ये आपकी पहली फिल्म है? हाँ, ये मोर पहली फिल्म है। हाँ, तो शूटिंग के दौरान आपकी तैयारी आप मन कैसे करे रहे ये फिल्म ला, कि आप मन छत्तीसगढ़ी कंटिन्यू आथे? नहीं, मैं एक्टिंग वगैरह तो सीखे नहीं हूँ। जी। जो भी काम करवाइस हे मोला पवन भैया ही करवाइस हे। जी। और उर्वशी दीदी भी बहुत सहायता करिस मोला। जी। कैसे कैसे का चीज होथे, सब चीज, मतलब पूरा परिवार समझ लो, अतरंगी परिवार मोला पूरा हेल्प करिस हे। बस मेकअप में लगत रहिस मोला, घंटा भर तो लगत रहिस हे पूरा। जी, सबसे इम्पोर्टेंट वही है कि ये फिल्म में हमन अगर देखथन आप ला तो बिल्कुल काली सांवली दिखत हे। जी, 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 जी। त एकर बर आप मन कैसे आप तैयार होए हो कि आप ला इसे टाइप के दिखना है करके बोलिस हे, तो तैयार हो गए पहली बार कि एक्चुअली आप थोड़ा पवन भैया ला मतलब मोर एक्टिंग बहुत पसंद आ रहिस हे कि बहुत अच्छा काम करथो आप मन ह। जी, जी। तो मोला बोलिस हे कि मोला एक ग्रामीण औरत चाहिए, गांव के रोल है, तो थोड़ा सा मोला गोरी लड़की नहीं चाहिए, सांवली लड़की चाहिए। जी। तो मैं बोली, "ओके, ठीक है, मोला कोई प्रॉब्लम नहीं रहिस हे।" जी। बस अपन आप ला जब देखे हों, तो मैं खुद ही एकदम अचंभित रहे हों कि मतलब ये गेटअप से वो गेटअप, हाँ, ये कौन है? जी। ऐसे हो गए रहिस हे। जी। तो एक अच्छा अनुभव रहिस हे कि मैं एक ओरिजिनल में दिखता हूँ। बहुत अच्छा, मतलब अपन आप से हट के जो रोल करना है ना, जो अपन वास्तविक में हो और अपन हट के कुछ रोल करे तो बहुत मतलब प्राउड फील होथे। जी। अच्छा, ये लइका मन बहुत झन एमा किरदार निभाए हे, एमे सबसे बेस्ट आप ला काखर कैरेक्टर अच्छा लगथे? लइका मन? लइका मन के कैरेक्टर में। मोला तो सब बढ़िया लगथे भाई। जी। सबसे अच्छा वो है, वो जो दर्शन जैन है, जी, जी। जो तोतला के रोल करिस हे, जी। वो मोला बहुत भाथे। अगर वो तोतला अंदाज में अगर कुछ आप कहना चाहो तो हमर दर्शक मन ला का बात है जेला तोतला अंदाज में कहना चाहो? तोतला अंदाज में? हाँ। आप मन हमर यहाँ के पिक्चर ला देखहू, बहुत बहुत बढ़िया बने हे, आप सब ला बहुत पसंद आही। जी। तो आप मन जरूर जरूर आहू। जी, बहुत बहुत धन्यवाद मैम। एक बार नाम बता दीजिए। मेरा नाम चंचल साहू है। जी, ठीक है। जी। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय शीतला मैया। मैं लीलेश्वर सिन्हा, छत्तीसगढ़ी फिल्म प्रोड्यूसर, अभिनेता। ये फिल्म के जितना भी तारीफ करहूँ, कम ही रही, काबर कि ये एक ऐसे मार्मिक फिल्म ला, मार्मिक स्टोरी ला लेके बनाए गए हे। एकर लिए सबसे पहले मैं भाई पवन गुप्ता ला धन्यवाद देना चाहूँ, जौन ये फिल्म के निर्माता है, निर्देशक है। और ये फिल्म में जौन सीखे के जो मिले है, वो खास करके लइका मन के लिए है। जी। तो मैं चाहूँ कि हर माँ बाप ला अपन लइका के साथ ये फिल्म ला देखे बर आना चाहिए। लइका मन ला सीखे बर ये मिलही कि जब माँ बाप कर्ज में होथे, तो कैसे माँ बाप के मदद करे जा सकथे, वो प्रेरणा ये लइका मन के भूमिका ला देख के मिलही। तो यही खास वजह है ये फिल्म के, जो एक कर्ज होए के कारण से किसान जो आत्महत्या करथे, तो ये स्थिति भी ना आए, एकर लिए गांव के मन ला भी जो प्रयास करना चाहिए, वो प्रयास, सामूहिक प्रयास जो कैसे सार्थक होए हे, एक अच्छा परिणाम लाए हे, वो भी एक सीखे के मौका है। मतलब आज के जमाना में एक संगठन में रहना या एक साथ रहना, ये थोड़ा सा दुरिहावत है। जी, जी। वो चीज ला कहीं ना कहीं ये चीज वो संगठन में रहना जरूरी है, वो चीज ये फिल्म में देखे बर हमला मिले है। जी। सर, ये फिल्म में एक लड़का है जो छोटे से है, जेकर दांत होथे, वो तोतला भाषा में बोलथे। तो अगर आप मन हमर दर्शक ला कुछ कहना चाहू तोतला भाषा में, तो का बात है, कौन सा बात आप कहना चाहू? मैं दम्मो झन ला ये कहूँ कि ये फिल्म ला आके जलूल जलूल देखना चाही, काबर कि अपन लइका मन ला जलूल देखाव और वो लइका मन सीखही कि कैसे अपन माँ बाप के कर्जा ला दूर करे बर मदद करना है। जय जोहार। ठीक है सर, बहुत बहुत धन्यवाद। योगेश सर, सबले पहले तो आपला बहुत बहुत बधाई हो। ये अतरंगी फिल्म के इंतजार बहुत समय से रहिस हे, फाइनली आ गए। कतका खुशी होत हे, ये फिल्म लग गए और दर्शक मन ला का कुछ अपील? बहुत खुशी होवत हे, केवल बहुत इंतजार के बाद ये फिल्म आए हे। जी। और वो सभी मल्टी स्टारर फिल्म हरे और बच्चा मन बहुत अच्छा काम करे हे। जी। और किसान के समस्या, तो मैं तो ये कहना चाहूँ कि किसान मन ला ये पिक्चर जरूर देखना चाहिए। छत्तीसगढ़ के जतका किसान मन है और बच्चा मन है, सबो झन ला ये पिक्चर जरूर देखना चाहिए। काबर कि ये संदेश वाला फिल्म है। ये फिल्म में बच्चा मन के दोस्ती दिखाए हे, बड़ा मन के दोस्ती में बेईमानी हो जाथे, लेकिन बच्चा मन जो स्कूल टाइम से अपन साथ रहथे, उनका दोस्ती दिखाए हे, कैसे वो अपन दोस्त दोस्त की मदद करथे, तो ये फिल्म में वो दर्शाए गए। तो सबो झन ला ये फिल्म देखना चाहिए। जी। अच्छा, ये फिल्म में अतका झन लइका मन है, ओमन ला संभालना डायरेक्टर के लिए बहुत चुनौती रहिस। आप भी वो फिल्म में साथ में काम करे, तो सब यूनिट में बहुत मजा आत रहिस हे यूनिट में। जब हम शूटिंग के ब्रेक होते थे, तो तब मैं बच्चा मन के साथ बहुत मस्ती करत रहे हों। जी। ओमन ला लेके बैठ जात हों, गाना गाते, हमन अंताक्षरी खेलतन। जी। मोर साथ मोर ड्रम साथ में रहथे, कांगो, वो बजा के हमन बहुत गाना बजाना करे। जतका सीरियस ये फिल्म रहिस हे ना, उतना मस्ती हमन फिल्म में करे हैं। जी। अच्छा, ये फिल्म में एक घटना भी घटे रहिस, ओकर बारे में जिक्र करना चाहूँ। एक घटना घटे रहिस हे। ये फिल्म में एक दुखद घटना हो गई रहिस हे मोर साथ, मोला फांसी लग गई रहिस हे, लेकिन मैं बाल बाल बच गए हों। जी। भगवान बजरंग बली के कृपा मोर ऊपर रहिस हे। जी। और अब तो बहुत बढ़िया दूसरा जन्म मिले। जी। और हमर मन के फिल्म के सभी स्टार मन, रजनीश झा जी, उर्वशी जी, विक्रम जी, सबो झन बहुत बढ़िया काम करे हैं सभी कलाकार मन। तो आज देख के बहुत अच्छा लगिस कि अतका दिन बाद हमर फिल्म आए, लेकिन बहुत खुशी होवत हे। जी। अच्छा, आप छोटे जब रहे हो सर, वो समय आप मन हा जो आपके बोली रहिस हे, वो सिंपल भाषा रहिस कि आप मन तोतला के गोठियात रहे? हाँ, बिल्कुल। तो अभी जो ये फिल्म में एक किरदार है, जेकर दर्शन जैन करके बोलत हे, वो कहीं ना कहीं तोतला है, वो लोग बहुत पसंद करे जाथे। तो आप अगर दर्शक ला कुछ कहना चाहो, तोतला अंदाज में, तो का कहेंगे? बस मैं तो यही कहना चाहूँ कि आप मन ये फिल्म ला जरूर देखव, काबर कि किसान मन के पिक्चर है और बच्चा मन के पिक्चर है। बच्चा मन बहुत अच्छा काम करे है। आप मन जरूर आशीर्वाद दो और फिल्म ला देखो। बहुत बहुत धन्यवाद। Thank you, धन्यवाद, जय जोहार।